कविजन, दिगामेती आए हुए हमार हरिभक्त परायण प्रकाश महाराज। वा वा। आणि हमार माऊली संत के लागे, यासाठी केला हो अट्टाहास। वा वा। संतेर नामेम आवडी ताकद छ। छ रे भिया। आवडा मिठास छ। वा वा। देखो, आपणे बापूजी रूपे माई आपणो संत आज आपणे आंकी हुंडे आंग छ। छ, छ। तो आज आपणो खरोखर आज भाग्यरो दन छ। छ। तो धन्य मनावा हमार नगर निवासी वाळेन, हमार जांभरुण तांडा वाळेन। वा वा। कमीत कमी हमार परिसरे माई तरी बापूर नामेर गजर चालू। गजर चालू छ। वा वा। तो जास्ती वेळ न लेता हा वा। 5 मिनिटे माई आपण एके भजने माई उरकाला। हा। हा। करन टाळी केरे, बोलो सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। तो प्यारे सज्जनो हो, हा। खरोखर बापूजीर नामेम आवडी शक्ती छ। छ। आवडी कोई मजा छ। छ रे भिया। ओर किंमत करतो आळो छेई। वेईनी, वेईनी। जना जना बापूजी हमार गामे माई आव। हा, हा। जना असो वाट महाराज की साक्षात्कार हमार तांडे माई हा। भगवंतेर मूर्ती छ। मूर्ती आई। तो आज खरोखर बापूजी रूपे माई आपणो संत आपणे आंकी हुंडे आंग हजर छ। छ। तो चालो, ईज बापूजी करताणी वरच चरणे माई आपण हा, हा। वोन ध्यान लेताणी रात दन वर सेवा करिया, सेवाम रिया। वा, वा। तो ईज ईश्वर चरणी प्रार्थना करताणी वो सेवा भायान प्राण विनंती करा। वा रे वा। सगुणी माऊली। आहा। ओ लाबा लावू नाही माऊली। वाजो वाजो घडी एक आलो भाऊ। आलो। टोला तो बालाऊ आळंदी भाऊ आली। ए भाई। टोळो मांडू दर्शन देता। आजो बाजले। टोला तो बालाऊ सवर भाऊ। ओ, संत केलागे, काय गावे या संताचे उपकार, मज निरंतरी जागविती. वा, वा, वा। बापू जर जन्मेन आये न रे, हा, हा। तो आपले विठ्ठल भिया काई ये छत्र छाया माई ते काई भजन कळे आतो काई? कळे आतो। संतेर मेळावा कोनी कळे आतो। वा, वा, वा। पण संत केगे, बंजारो का रहना रान में, आवस पुनः कान में, खाना पीना उसका पान में। वा, वा, वा। आवडी दशा रा आपण मुरली। वा, वा। रेनी, पण ये माईती बी सेवा भाया जन्मेन आयो दर्शक, आपणो समाज जागृत हुयो। येगो, येगो। आणि ईश्वरसिंग बापू समाजेम फेरी मारो। हो? हा, हा। आज आपण खरोखर 100% जागृत वेगे। वा, वा। करन टाळी केर छ। हा। भाया तारी शक्ती ना बेन मारू हाक हो। आहा। भाया तारी शक्ती ना बेन मारू। ए भाई। मारी शक्ती ना भेद मारो हाथ हो। तारी शक्ती ना भेद मारो। भाया तारी शक्ती नामेन मारू हाकरे। वा वा। पोरावाळो नायक। वा वा। भाया तारी शक्ती ना भेद मारो हाकरे। पोरावाळो नायक। भाया तारी शक्ती ना भेद मारो। पोरावाळो नायक। ओ खोळा खोळा चराय गौदाला। भाई वा। ए गोरा सोबते मालेला। हर गाडी गोर तो ले आको। रे पोरावाळो नायक रा। बाबू तारी शक्ती ना भेद मारो। पोरावाळो नायक रा। आओ पान भाटारो वाजा वाजायो। याडी जगदंबी भजन बोलो। हर गाडी हाते भया कबारा बोलो। पोरावाळो नायक रा। बाबू तारी शक्ती ना भेद मारो। करे पोरावाळो नायक रा। ओ करताई सेवा भाया। हा, हा। निर्जीव भाटा माईती आवाज काढ नाको। काढ नाको। धूड मटीरो शिरा बणा नाको। वा, वा, वा। हाव। हा। समाजे सारू। हा। भाया, कुंवारो रेगो रे। कुंवारो रेगो। वशेच प्रकारती सेवा माई हमारा ईश्वर सिंग बापूजी। हा, हा। समाजे सारू। हाव रे। पूरी उमर बिता नाको। बिता नाको। कोनी काई विठ्ठल भिया? करताळे बापूजी नामेर एक भजन बोलताळे कार्यक्रम विराम देर छ। वा, वा। जटारो बारा सोबाच हो, बापू नामदेव बारा सोबाच रा। जटारो बारा सोबाच, बापू नामदेव बारा सोबाच रा। आओ, जटारो बारा सोबाच, बापू नामदेव बारा सोबाच रा। जटारो बारा सोबाच, नामदेव बारा सोबाच रा। आओ, से गोरा तारो अंत केनी कोनी करो। अरे गाडी विठ्ठला दिला। बापू नामदेव बारा सोबाच रा। तारो बारा सोबाच, बापू नामदेव बारा सोबाच रा। ओ जटारो भार सोबत रे बापू नामदेव बाळ दिसच। वा, वा। माऊली केताळी चलेगो। हा। समाजे माई चार संत वेताळी चलेगे विठ्ठल भिया। हा, हा। जब तक रहे चंद्र सूरज पवन पाणी। वा, वा। वते लगू नामेरी निशानी रेवाळी छ। रेवाळ छ, रेवाळ छ। हो? हा। महाराज केलागो कैक चलेगे। कैक चलेगे। पण आपले समाजेर संत गे कोनी। गे कोनी, गे कोनी। वो हुए। अमर। हा। छो। वो संत केलागे नी, जते लगू चांद सुरू व्याच। वा, वा। वते लगू नामेर निशानी अमर रेवाळ छ। वा, वा। का? हा। की या समाजे माई ताकतच वस, समाजे माई संतच वसे रहो। वन केगे नी, जब जब होए धर्म की हानि, तब तब अवतार लिए महामुनि। वा, वा, वा। केरी तरी अवतार लेणू लागच। वा रे वा। अन लच। लच, लच। वरे सारू केर छ। हा। जटारो भारा सोबाच। बापू नामदेव बारा दिसच रा। जटारो भारा सोबाच। नामदेव बारा दिसच रा। ओ गुरु बोली मारे दाला। बापू केला तला चिंतन। हर घडी वसहारा देव। बापू नामदेव बाळा दिसच रा। सारू बापू आंध्रा कर्नाटक सारी देश फरगो। देश फरगो। वा, वा। हाव। हा। अन समाजेन हाव रे। प्रगती पथेप लायो। लायो, लायो। जे माने कोनी जेन मनायो। मनायो। कोनी काई? हा। बापू एक भजन बोलो। हा। काई का? अरे इस पवित्र परमात्मा अतरा कोई सुंदर नरदेह दिनो छ। दिनो, दिनो। येर किंमत वाळ छेई। वा, वा। पण येर किंमत उंदूर कळी विठ्ठल भिया। कोनी काई? ई जन्म कशे सारू मळोच? हा, हा। कशेन आयचा? हा, वा, येर किंमत वोन कळगी। कळगी, कळगी। तो करताणी, हा। प्यारे सज्जन हो, हमार दी महान महान कवि आये हुए छ। वा, वा। आपण उंदूर, हा। हा। उंदूर कार्यक्रम सांभळेवाळ छा से, हा, प्रेमेती सांभळेवाळ छा। वा, वा। करताणी केर छ। बापू होटो आजो रे फरन हो, बापू होटो आजो रे फरन रे ईश्वर। हर कर तार गोर रे ईश्वर, हर कर तार गोर। बापू होटो आजो रे फरन, बापू होटो आजो रे फरन रे ईश्वर। बापू होटो आजो रे फरन, बापू होटो आजो रे फरन रे ईश्वर। हर कर गोर रे ईश्वर, हर कर तार गोर। ओ हो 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 हो। आंगडी सांभळलो। बापू हरद करे रे तार गोर, हे ईश्वर, होटो आजो हो। हरद अवतार गोर। हा, हरद कर तार गोर। हा। बापू होटो आजो रे फरन, बापू होटो आजो रे फरन रे ईश्वर। हा। बापू होटो आजो रे फरन, बापू होटो आजो रे फरन रे ईश्वर। हा। सुनो दिसे तारो अमर घर घर। सुनो दिसे तारो अमर घर। तारे चरणे बाबा तो मिलनो, तारे चरणे बाबा तो मिलना रे ईश्वर। हा। तार गोर रे ईश्वर, हर तार गोर। बापू होटो आजो रे फरनो, बापू होटो आजो रे फरना रे ईश्वर। हा। तार गोर रे ईश्वर, हर तार गोर। हो, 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 हो। करताणी प्यारे सज्जनो हो, वेई हुई सेवा चेर चरणी अर्पण करताणी आपणे कार्यक्रम विराम देर छ। तो हा, हमारो बाळू नत्थू जाधव इंदूर सामती हमारे जिलकरी जोड़ीन 21 रुपया दे, धन्यवाद, धन्यवाद। हमारो प्रेमी, हमारो गुलाब जाधव जिलकरी इंदूर सामती हमारे जिलकरी जोड़ीन 21 रुपया दे, धन्यवाद, धन्यवाद। हमारो गुरुबंधु विठ्ठल महाराज इंदूर सामती 21 रुपया दे, धन्यवाद। हमारो मदन चव्हाण नंगारा वादक इंदूर सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। आपणो कार्यक्रम विराम। हा, करताणी सेवालाल महाराज की जय। हा, हमारो।